भैया, हाँ? भौजी के नाव तो सनोद में नइ होही। कइसे? भौजी के नाव फूलमती। अरे बाप रे। हाँ। फूलमती? हाँ। फूलमती। अउ देखहूँ के तुंहर बिगड़ जाही गति। ले ठीक हे बहिनी, ते जा। भैया गा। हाँ? हम जात हन, हे गा। ले जा। जा ना रे। तू ही भौजी। हनुमानी कर। भौजी बा। ओए। भौजी। ओए। मया मया लागे मोला, ये भौजी वो मया मया लागे मोला। अरे चल यार। ये दाई, दंगरा दंगरा साथ किसे करही रोगहा दाई? मोर तो शादी हो गे। अउ ये तो मैं लड़की ल देखे नइ हों ना, जानत नइ रहे हों ना, पहचानत नइ हों। अउ आज अचानक मोर माँ ह मोर शादी कर दिसे, काबर कि मोर माँ बाप के पसंद ही मोर पसंद हे। एकर से अच्छा, अरे काबर कि लड़की माँ बाप पसंद करही तो कोई खराबी तो नइ होही ना। चल ठीक हे, तो पर भी मैं एक झलक देख लेथंव मैं, हाँ, काबर कि मोर जीवन संगनी हे, ओकर संग जाके मुलाकात कर लेथंव। हेलो, ए हेलो। आई काय जी? तोर नाव का हे? मोर नाव? हाँ। आई मोर नाव तो फूलमती हे जी। अरे वाह, हाँ। फूलमती? हाँ। अरे तोर आवाज ला सुनथों ना, हाँ। गजब के, काय खाथस ते ह? हम अलग से आवाज बना के दवाई खाथन जी। अच्छा? हाँ। काय दवाई खाथस? तब तो हमर आवाज एकदम कोयली का सुरीली बोली हे। तभे तो कहाथंव। एक्सक्यूज मी, सुन ना। ओए? एक ठन बात बोलों? का बात हे? त अब का हे, पहली पहली बार मैं तोर से मुलाकात करत हंव। हाँ। तोला देखे नइ रहे हंव। हाँ। न तैं मोला नइ देखे रहे। हाँ। अब हमर मन के तो शादी बर बिहाव हो गे हे। हाँ, हो गे। हे ना? हाँ। अब एक ठो बात बोलना चाहत हंव तोला। का बात हे, बताओ ना जी। सुन ना। आय? I love you. आय? काय लुब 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 कथे हो दाई? अरे पगली, अब ते मोर से मत लजा, ना मैं तोर से नइ लगांव। आय? हे ना? लेकिन एक बात हे। का हे? नी छू ना मोला, नी छू ना जी। या। नी छू भाई, धुरिहा मोला, हाँ, नी छू भाई। अच्छा चल, हटा, नइ छुओं। हमला घुरघुरासी लागथे भाई। कतका पढ़े लिखे हस ते? पढ़े लिखे बर? हाँ? हाँ, बनेच पढ़े हन। कतका? फेर दस्तखत ला अंगूठा छाप करथन। वाह, अंगूठा छाप। अच्छा ये बता। का हे? तोला रांधे कूटे ला आथे नहीं? हाँ, आथे ना। आथे? हाँ, हाँ। अच्छा। अउ कपड़ा वपड़ा धोए ला? हाँ, सब आथे, सब आथे। सब चीज आथे? हाँ। अरे ता, अउ का हे, अब पहली पहली आ हों ना, हाँ। तो तोर चेहरा थोड़ा कन देख लेथों कथों यार। हाँ, हम नइ देखान, हमला लाज लागथे दाई, हम नइ देखान। देखा ना। हम नइ देखान, नइ देखान। अरे हम दोनों झन तो हन, बस। अरे शादी बर बिहाव हो गे हमर मन के, अब तोला का लजाना शर्माना? हाँ, हमला लाज लागथे, हम नइ देखान दाई। अरे देखा ना पगली। हाँ, हम नइ देखान, नइ देखान कहाथन। फूलमती, फूलमती कइसे लागथे? ये दाई, ये दाई। कइसे? हाँ? फूलमती, फूलमती कइसे लागथे? फूलमती, फूलमती कइसे लागथे? का कहंव डउका मोला जाड़ लागथे, का कहंव जोड़ी मोला शरम लागथे। वाह, जाड़ लागथे, शरम लागथे, बड़ा विचित्र विचित्र बात कथे। का तिहा खतस गोरी रोज आनी बानी वो, रोज आनी बानी। ओ, गोरी खतस गोरी जवानी वो, ओ, जवानी। फूलमती, फूलमती कइसे लागथे? फूलमती, फूलमती कइसे लागथे? का कहंव राजा मोला शरम लागथे, का कहंव टूरा एती लुगरा बोचकथे। हेलो। का हे? एक्सक्यूज मी। ओए? Excuse me. आई मोला सुत जाव कहाथो, ले तुमन ह पलंग में सुत जाव, मैं खटिया में सुत जाथों। ओए, सुत जाव कहे का? अरे यार, हाँ। लगथे अनपढ़ लड़की तइसे लगथे। काय कहे हो ता? Shut up. हैं? Shut up. Shut up. Shut up. काय सड़प? सड़प नहीं, स्टैंड अप। आ, स्टैंड अप। खड़ा हो जाओ। खड़े हो जाओ। हाँ, हाँ। हाँ, सुन ना। आय? चल, सब बात तो ठीक हे। हाँ। लेकिन तोर चेहरा ल ते दिखा। हाँ, नइ देखान, नइ देखान, हमला उसने नइ कहे बता। अरे पहली पहली तोला लेके आए हों, अब तोर चेहरा ल नइ देखूं। हम नइ देखान, नइ देखान। अरे तो मोर ये मन ह तरसथे पगली। एक झलक देखे बर मैं तरसत हंव। वो तरसे चाहे बरसे, हम नइ देखान। अरे दिखा ना। हम नइ देखान कहाथन, हमला जबरदस्ती। चेहरा उघार के, हाँ, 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 हाँ। चेहरा उघार के। ये कइसे करही रोगहा? चेहरा उघार के वो, चेहरा उघार के, गोरी बोला थोरे देखन के ना वो, चेहरा उघार के, गोरी बोला थोरे देखन के ना वो, चेहरा उघार के, चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। जबरदस्ती नहीं कर, हम बता देथन। अरे फूलमती। अइसने करबे जबरदस्ती त हम चिल्ला देबो, बतावत हँव। देख, बतात हँव। हाँ। अगर तैं तोर चेहरा नहीं दिखाबे ना, हाँ। मैं नाराज हो रहूँ ना, हाँ। तो बड़ा मुसीबत आ जाही, बतावत हँव। हम नहीं देखान, नहीं देखान, नहीं देखान। नहीं देखास? हाँ। तो एला नवा नवा लेके आए हँव। हाँ। तैं मोला चेहरा नहीं देखाबे तो बस्ती वाला चेहरा देखाबे? हम नहीं देखान, नहीं देखान, नहीं देखान। अच्छा, मतलब तैं प्रण ले ले चुके हस। हाँ। है ना? हाँ। नहीं देखाओं कहिके? हाँ। देख, मोर दिमाग ला खराब नहीं कर, बतावत हँव। नहीं देखान कहत हँव, काय करबे जा। नवनी वनी। आने हो तो। लजाथस काबर ओ। ये दाई, ये दाई। नवनी वनी। आने हो तो लजाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला जलाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला जलाथस काबर ओ। नवनी वनी लाने हो तो लजाथस काबर ओ। नवनी वनी लाने हो तो लजाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला जलाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला जलाथस काबर ओ। के झन हे तोर भाई बहिनी गोरी तोला पूछेंव, मोर संग म गोठियाही कहिके अचरा ल तोर खींचेंव। के झन हे तोर भाई बहिनी गोरी तोला पूछेंव, मोर संग म गोठियाही कहिके अचरा ल तोर खींचेंव। मुँह ल देखा, देखा ना, देखा ना, देखा ना। मुँह ल देखा ना, तैं लजाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। नवनी वनी लाने हो तोला लजाथस काबर ओ। नवनी वनी लाने हो तोला लजाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। रहि रहि के मोर जीव ला तरसाथस काबर ओ। ए फूलमती। काय? तोला खाना बनाए आथे कि नहीं, सच सच बता। हाँ, खाना बनाए आथे ना। आथे? लेकिन खाना फदफद ले गिल्ला हो जाती है। क्या बात? हाँ। खाए बर आथे नहीं? हाँ, चाय बनाए बर भी आथे। अच्छा। चाय बनाथों, लेकिन चाय पटपट ले सिट्ठा हो जाती है। अच्छा, रोटी वोटी बना लेथस? हाँ, रोटी भी बनाथों, लेकिन रोटी तो पूरा गेबली गाबला हो जाती है। कपड़ा धोए जानथस? हाँ, कपड़ा धोथन, लेकिन सब मैला मैला रहि जाथे। अच्छा, तैं ये बात बता। काय? तोर माँ घर में रहे तो का का चीज खात रहे तैं? हम? हाँ। ये हमर घर में हम तीन टाइम झड़कान। हाँ। का का खास? सुबह दूध की चाय। अच्छा। और गेहूं की रोटी। हाँ। हाँ। अउ दोपहर में? दोपहर में रहर की दाल, हाँ। जयफूल धान की चावल और हरा सब्जी। हरा सब्जी, है ना? हाँ। और शाम को? शाम को चलती है अंडा, मुर्गी, बकरा वगैरह, किचन विचन, चिकन विकन भी तो चलती है जी। बकरा वकरा भी चलथे? हाँ। तो कौन सा चीज ला ऑर्डर करों, बताओ? अब देखो, सुबह के समय हम ना दूध की चाय, गेहूं की रोटी ज्यादा लेती है जी। अच्छा। हाँ, हो सके ना तो मेरे लिए वही व्यवस्था पहली कराना है। अच्छा, ठीक है, मैं ऑर्डर करत हूँ। हाँ। वो देखो ना, वेटर मन लेके आत हे ना? आई? हाँ, वेटर लेके आत हे। तुँहर नौकर मन? हाँ, हाँ, हाँ। खाना लेके आही? खाना लेके आही। तो जल्दी खिलाओ ना जी, भूख लग रही है। मेहनत गेट में रहे रहा। लाओ, लाओ, जल्दी खिलाओ। दूध की चाय, गेहूं की रोटी। अरे मोर माँ हा कहाँ ले कहाँ ये अनपढ़ लड़की ला मोर साथ में शादी कर दे हे, ना तो मोर जिंदगी के लायक हे, ना मोर बात ला एक ठन समझे नहीं हे। अरे लड़की ला मोर संग बिहाव करके मोर जिंदगी ला पूरा बर्बाद कर देस मोर माँ बाबूजी। लाओ, लाओ, जल्दी लाओ, भूख लग रही है। ठीक है, मैं तोला देत हूँ। ठीक है, ए फूलमंती। ओए। वेटर लेके आ जा, ठीक है, झोंकबे, है ना? हाँ, लाओ, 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 जल्दी लाओ। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, हाय, ये दादा, हाय, ये दाई, रोगहा साले, ये दादा, हाय दादा रे, ये दाई मारत हे रोगहा रे, हाय दादा, ये दाई, मैं नहीं रहा समय के मोर जी ले मैं नहीं रहा दादा, मोर जी ले चलाए बड़ा। ये दादा, ये दाई भाग। हे, चल, चल। भैया, ए भैया, भैया। नहीं। काय भैया? कहाँ ले कहाँ अनपढ़ लड़की, गंवार लड़की, मोर साथ में शादी करके मोर जिंदगी बर्बाद कर दे तुमन। कैसे हो गए? ना बात करे के तमीज नहीं है, ना खाना बना जाने, ना कुछ जाने, ना बोले बतियाए, कुछ नहीं जाने। ओकरे नाम से मारत हस? आराम से नहीं मारो। मारहूं तो कैसे नाम से मारहूं? भैया, धीरे धीरे सब चीज सीख जाही गा। ते काबर ओला मारपीट करत? भौजी, चुप भौजी, चुप ना यार, मत रो भौजी। काबर रोथस, मत रो ना यार। काबर रोथस का? तोर भैया जाके नहीं पूछा? मोर करा आके। दाई, त ते हमला काबर मारथस या? काबर मारथस? हमन काय बिगाड़ करे हन? ते कहीं केहे होबे भौजी? मैं का केहे हों? तोर भैया जाके। ये भौजी। सबो झन ला मारहूं रे। एती आ तो। हाँ। दीदी, हमर निंदा हो जाही। निंदा हो जाही, देखत हस भौजी घर ले भागत रही। सुन ना, हाँ। अइसे करन, भौजी धर के लेगन घर चल। चल तो, चलो। चल भौजी। हम नहीं जान तोर भैया मारथे। हम नहीं जान, हमर भैया ल समझाबो, हम नहीं जान, हम नहीं जान तोर भैया मारथे। हम नहीं जान। काबर इसने का छोड़ा? ये दा, ये दा, ये दा, ये दा, निकल। ये दा, ये दा, ये दा, ये दा। ए, ए, हाँ। बैठ चुपचाप। हाँ। बैठ यहाँ। हाँ। गंवार लड़की, गंवार कहीं की। काय? तोला कतका समय से मैं समझात हूँ, ए। काय? सीधा सीधा चलना बोलना रही ना, तो साफ साफ बात करबे, सही सही बता, तोला ये घर में रहना है कि नहीं रहना है? हाँ, हम घर में रहबो। रहबे? हाँ, हम रहबो, रहबो। तो मोर बात ला कैसे नहीं मानस ते? काय हो गे? तोर चेहरा ल देखा। हम नहीं देखान कहा था। नहीं देखा? नहीं देखा। आज तेरा कोई नहीं कहा बता। तोर भैया, तोर भैया मार। किसमें नहीं तो हमला मार डारे। तोला शरम लागथे रे शरमे? तोला शरम लागथे? मारबे ते हो। नहीं मारबो। तोर भैया हमला मारही। तोर जौहर होते। हाँ? तोर मुंडा रेंगतीस, तोर खटिया रेंगतीस, तुहर खीरा खाओ, तुहर मटर खाओ, बरबटी खाओ, सेमी खाओ, मिर्चा खाओ, धनिया चटनी पीसो। तरबे का तो खाबे किसमिस। हमला मारत हस, हमला घर ले भागत हस। हम नहीं रहन, हम नहीं रहन। हाँ। चल रे। तोला एको दाना लाज हे? काय लाज रे? भौजी, हाँ। पति देवता के समान होथे। हाँ। हाँ, नारी नारी सही रथे। हाँ। ते नारी थोरे होथा। हाँ, मैं नारी नहीं होत दाई। मैं नारी थोरे होथों रे। काय? मैं तो तुहर घर के बीमारी हों रे। ए सरस्वती। काय? दाई कहाँ गे रे? हाँ, ये का जानही वो? हाँ। हैं? पति का जो हे, हाँ। हैं? राम भगवान ला कतका मानिस सीता माता, हाँ। ते मोर भैया ल मानत हा? हाँ, नहीं मानन, काबर मानबो? काबर, ए दीदी, ए दाई ल बला। हाँ। दाई वो! नहीं। दाई वो पा! आना दाई वो! तोर दाई ला बेंदरा लगे उधर नहीं आए, कहाँ है? वो तीरा दाई, भौजी कहाँ ले भागत हे वो? काती करा, काय रे? ये दाई, काय, कोन भागत हे, काती? भौजी हे, भौजी हे दाई, घर ले भागत हे। कहाँ है रे? कहाँ है? ये फूलमती, ये फूलमती। दाई, ओए। घर में कलंक मच गे दाई। महाभारत घर के सुनता बिगड़ गे, घर में कली मार गे। ये दादा। दाई। ओए। भैया भौजी ल मारत हे अउ भौजी हमला मारत हे। राम, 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 राम। दाई, कलंक हो गे दाई। कहाँ हे? चल तो समझाबे। ते ह समझा दे दाई, हमर बात ला नहीं मानत हे दाई। ये दे ढेकरा सन खड़े हे दाई। ये वो फूलमती। काय? का बात हे, इसने घर ला छोड़ के जाहूं कहा? तोर सास हरे। मोला नहीं समझा, तोर बेटा ल समझा। मोला सोते सोते नहीं कहत रहे, बता देथों। ये। मोर दिमाग खराब होही ना। दाई, दाई। तोर मुंह मागी लागती। काला पानी दाई। सबो झन ला मारहूं रे। देखत हव तुंहर घर ला बीरबीर पति ह परमेश्वर होथे बेटी। हाँ, परमेश्वर हे कहाथे। हाँ, फूलमती, ते मोर बेटी समान। हाँ। मोर बेटी समान बेटी। मोला नहीं समझात रहा। मैं नहीं बाचों, तोर मुंह मागी लागती। ये तो दांत ह टूट जाय के झरकावत हे दाई। एकर हाथ ह हाथ। ए माँ। ते कैसे समझ के गंवार लड़की मोर साथ में शादी करे? मैं कतका पढ़े लिखे हों तोला मालूम नहीं हे वो? मालूम हे बेटा। कहाँ के गंवार लड़की ते मोर साथ में शादी करके मोर जिंदगी पूरा बर्बाद कर दे माँ। सही बात हे दाई, सुनत हस, भौजी कहींच ला नहीं जाने कहाथे, रांधे कूटे कहींच बर नहीं जाने, त कहे, एला अगरबत्ती जलाबो हमर घर में लान के। हाँ, हम तो धीरे धीरे सीखबो, सब बूता ला सीखबो। दुर्गा, काय? ये ला मैं का सोच के लाने रहेंव बेटी, ये गरीब घर के बेटी मरत ले कमाही रे कहिके मैं लाने रहेंव। ये नहीं। हराम का से हराम जादी गा चाल हो। का हो, कैसे? सुनो, अगर ये घर में रही तो मैं नहीं रहूं, अगर ये घर में मैं रहूं तो ये नहीं रहे। नहीं भैया, वैसे मत कह। भैया! धीरे धीरे सीख जाएगा सब चीज ला। कैसे बात करत हे? हैं? एक ठा बेटा, एक ठा तैं हमर भाई, आज हमला छोड़ के जाबे। 2 लाख खर्चा करे हन भैया तोर खातिर, हैं? 2 लाख खर्चा करे हो? हाँ। सिर्फ हम दोनों की शादी के लिए? हाँ। 2 लाख? ए, भैया, भैया, ये नहीं, ते काबर पूरा खर्चा बर्बाद करके आएगी। अरे, ये चोरी हो। हटो तो, हटो तो। नहीं मानना बेटा, नहीं मानना रे। ऐसे। क्षमा कर दे बेटा। तो मैं निकालो। हाँ। एला इसी वक्त निकालो, तब मैं रहूँ तो फिर मैं नहीं बता। तोर हिम्मत हे ना, हिम्मत हे तो एकरा आके देख ना। चुप! हाँ, एकरा, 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 एकरा आके देख। कतका हिम्मत वाला हस, हाँ। ए दे, ए भैया, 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 मत मार भौजी, मत मार भौजी भैया। ए दाई, ते काबर भैया मारत हस या? ए दाई, तोर चाल ला देख तो दाई, कैसे दिमाग के भौजी ते, हाँ? अगर समझे भैया मारत हस दाई। तुम्हर घर में आगी लगाहूँ लंका में रे, हाँ। भौजी, तोला काय कीरा चाब दिस या? हाँ, मोला भोंगर्रा कीरा चाब दे हे। ए माँ, अब मैं समझ गया, मैं एक पल नहीं रहा, बतात हूँ। ए सरस्वती। हाँ, काय गा, काय भैया? तुहर मन के मया दुलार में मैं लड़की के साथ में शादी करे हूँ। हाँ। आज ये लड़की मोर ऊपर हाथ उठा दिस रे। हाँ। मैं अब घर में नहीं रहूँ, मैं जात हूँ, कोई और दूसरे लड़की के साथ में शादी करूँ। भैया, वइसने मत कहा भैया, आ भैया। रुक ना गा। ए, बने बने भाग के टूरा, भाग के, भाग के, भाग के, भाग के, भाग के, भाग के, भाग के। भाग के, अब मजा ही भाग के, भाग के, हाँ। मोर बेटा भाग गे दाई, मोर बेटा भाग गे दाई।